प्रेम बिना धीरज नहीं और बिरह बिना नहीं बैराग। बिन सतगुरु मिटता नहीं मन मनसा रा पाप। प्रेम न बाड़ी नीपजे अरु प्रेम न हाट बिकाय। जो राजा प्रजा के चाहिए वो सिरसाटे ले जाय। आ दिन घड़ी दिन भाग म्हारे, ओ दिन घड़ी वो दिन भाग सतगुरु आविया रे म्हारे, दिन घड़ी दिन भाग दयालु आविया रे म्हारे, दिन घड़ी दिन भाग। नीची पाल सरोवर की, ऊंचो जमना नीर। ऊंची पाल सरोवर की रे, नीचो जमना रो नीर। ओ राम जी, नीचो जमना नीर। ऊंची चढ़ने जोविए वो। ऊंची चढ़ने जोविए वो। ओ चवदिस दीखे कबीर सतगुरु आविया वो म्हारे, दिन घड़ी दिन भाग दयालु घर आविया वो म्हारे, दिन घड़ी दिन भाग। हाँ, कांई बुआरूं आंगणों में, कांई की घालूं गार। कांई बुहारूं आंगणे वो, कांई री घालूं गार। ओ राम जी, कांई री घालूं गार। चंदन बुआऊं मैं आंगणों रे। चंदन बुआऊं आंगणों में। ओ केसर घालूं मैं तो धार दयालु घर आविया वो म्हारे, दिन घड़ी दिन भाग। सतगुरु आविया वो म्हारे, दिन घड़ी दिन भाग। हाँ, आंगण बुआऊं डोडा एलसी में, सुगणा की नागर बेल। आंगण बुआऊं डोडा एलसी में, सुगणा री नागर बेल। ओ राम जी, सुगणा री नागर बेल। थाल भराऊं गजे मोतिया वो। थाली भराऊं गजी मोतिया में। ओ करूं गुरु जी की सेव सतगुरु आविया रे म्हारे, दिन घड़ी वो दिन भाग दयालु वर आविया। हाँ, जुगन जुगन में हेरिया मने नेड़ा मिल्या वो नजीर। हे जुगन जुगन में हेरिया रे नेड़ा मिलिया नजीर। ओ राम जी नेड़ा मिलिया रे नजीर। बाई अमना की वीणती वो। बाई अमना री वीणती। ओ सतगुरु मिलगा कबीर दिन गुरु आविया रे म्हारे दिन घड़ी दिन बाद दयालु वर आविया रे म्हारे दिन घड़ी दिन बाद। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। अमनाबाई जी के सतगुरु आविया दिन घड़ी दिन बाद। के आज बड़ी खुशी की बात है, आज सतगुरु जी महाराज द्वारे पधारे। और केवे भी है कि संसार के मांय चार चीजां हुवे जिकी परमार्थी हुया करे। तरवर सरवर संत जन, चौथा बरसे मेह। और परमार्थ के कारणे ए चारां ही धारी है देह। संसार के मांय चार चीजां है नी, ए दूसरे के सेवा वास्ते, दूसरे के कार्य सिद्ध वास्ते बणी हुई है। पेड़ पौधा है जिका जीवन भर हवा, लकड़ी, फल, फूल सब कुछ आपां ने देवे। बे फल है तो कोई आप नी खावे, चाहे अमीर हो, गरीब हो, छोटो मोटो, चाहे राजा हो, फकीर, कोई भी बींकी छियां बैठ जाए तो बींके तो समान ही है। क्योंकि वो परमार्थी। सरवर कोई नाडी तालाब है, नदी समुद्र भी में यदि पाणी है, कोई जीव पाणी पिए तो वो हाथ कोई कोनी पकड़े। और तीसरा, यदि भगवान बारिश करे नी, तो बे भी आ कोनी देखे कि भाई वो मोटोड़े खेत है और वो गरीब को खेत है, वो तो समान रूप में करे। और चौथा, ई धरातल पर, ई धरती पर संत हुया करे, जका जीवां को कल्याण वास्ते, परमार्थ वास्ते, और जका भूल्योड़ा गलत मार्ग में है नी, बाने पाछा सही मार्ग में लगाण के वास्ते धरातल पर अवतरित। कह नी संत राम जी के लाडला, संत राम का पूत, अरे संत नहीं होता जगत में तो राम का नाम ही जानता ऊंट। बे निरंतर राम नाम को प्रचार करे। दुनिया चाहे कोई भी कुछ कहवे, कोई कीं कहे, कोई कीं कहे, बे कोई की परवाह नहीं करे, बे अपने राम नाम में ही मस्त रहे। ए चार चीजां हुवे परमार्थी। जका असली सच्चाई पर चालण वाला संत है नी, बे दुनियादारी की बातां हूं नाराज कोनी हुवे, बे इयां कोनी के भाई म्हांकी शोभा कोनी करी, म्हांके हाजी बापजी कोनी करी। और क्यों, बे समझ चुक्या कि दुनिया के मांय तो भांत भांत का लोग है, ए आपको काम करी, आपां ने आपणो काम करणो। बे सच्चाई को मार्ग नहीं छोड़े। एक कोई महाराज गांव के मायने सुबह सुबह फेरी मांग्या करता, अलग जगह हूं था। गांव के मायने सब माता बहन आई जिकी महाराज ने फेरी घालती। गांव के मायने एक डोकरी जिको फेरी तो एक अलग बात है, 50 रांड गालियां नी काढती जते बींके यां खायो पियो अंग कोनी लागतो। महाराज अलग जगह होता जरा कहता, फिरो रोंता, काम हदे कोनी, थे काम करो कोनी, मालडे खेत में चालो कोनी, डोकरी दबार गालियां काढ। पण महाराज के कोई भी बात नाराजगी, कोई फर्क नहीं। बे दूसरे दिन आवता जरा भी घर ने टालता कोनी। जणे इयां करता, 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 क्योंकि महाराज को जो फर्ज हो, महाराज या लारलां घरां अलग जगह था, बी डोकरी आळा घरां अलग जगह था, यदि फेरी देवे नी दी बा बींकी इच्छा। जणा बे हगळे आस पड़ोसी रे यां अचंभो होगो। केवे के बापजी, अब थाने नी तो ठा तो पड़गी, आ थाने नी तो फेरी तो घाले कोनी। भाई, थाने निर्णय तो होगो। महाराज के निर्णय तो होगो। तो जणा बापजी, थे ही के बराबर क्यों हो? आ थाने फालतू सुबह सुबह गालियां काढे, थारे कोई फेरी की जरूरत है तो म्हाने कह दियो, मैं कोई एक ही रोटी थाने बत्ती दे दियां। ए रोजीने सुबह सुबह जार ईं कने क्यों गालियां खाओ? आ थाने नी तो कीं देवे तो है कोई। महाराज के बायां, बात यान के बात कोई रोटी की कोनी है, बात दूजी है। बापजी, यान की कांई बात है? के देख भाई, बात थांके हमज में कोनी आवे, के वा नहीं आवे, गाओ, गालियां खाओगे, थांकी इच्छा है जणा, मैं कांई करां। अब रूटीन को काम चलतो रियो, महाराज गाम में अलग जगह आवे, पर बा डोकरी फेरी नी घाले। एक दिन यान को मौको, कि जियां ही महाराज बी डोकरी के घर के मूंडा का राम जी महाराज को शब्द उच्चारियो, के माई फेरी घाल, बी टेम के माई डोकरी कांई पर पळसे आ रही है, कुंडो भरी रेत। मौके पर महाराज आयगा, आई बीने रीस। अब रीस आई जणा हाथ में भी वो रेत वाळो कुंडो ही हो। के वो कुंडो लेर हुई ऊभी भावे गयो इन आटो रोटियां। वो कुंडो रेत वाळो है जी झोली में घाल दियो। जी झोली में वो रेत को कुंडो घालियो और के महाराज है जका जोर हूं हंसिया, कियो रे आज दे दियो, दे दियो। जरा पाड़ो दे दियो, कांई कोई कांड बांड दे दियो, कांई उछले कलदानी। हैं? बे माता बहना हगळी पाड़ो और कियो बापजी दियो कांई? एक जणी कियो दियो कांई, माथे को कांई, पूरे गांव के मांयने रोटियां आटो फेरी ली जकी मां धूळ नांख दी कुंडो पर। जण में कोई माता बहना पूछे, बापजी, म्हे थाने रोटियां देवां जकाई थे तो कोड कोन करो, राजी कोन हो, और आ थाके रोटियां में रेत धूळ नाखी थे राजी हो। महाराज के बात रेत की कोनी, बात आ है कम हूं कम देणो तो ही कीं, अता दिन तो खाली गालियां ही गालियां फेंके। भाई आज हबाव तो पड़ी के, हैं? आज आ हाथ रेत घालियो है, जे काले रोटी दी। कम से कम एक हाथ तो आगा हुया नी, हूं तो अता साल होगा कि आ हाथ कीं कोन दियो, खाली मूंडे हूं ही देवे। जो आज है नी, एक वो नेम तोड़ को अब आ दे दी। हाँ, तो संत है जका परमार्थी हुवे। यदि कोई लोग नहीं माने, बांकी गालियां काढ़ी, बांकी निंदा करी, तो बे परवाह नहीं करे, पर निरंतर बींको लारो ली के भाई इने हुए मार्ग में लगाणो। आ नहीं है, वो गलत मार्ग चलियो जा। सच्चे संत की आ ई पहचान। जरा महात्मा फरमावे, सतगुरु आविया धिन घड़ी धिन भाग। जरा कहे, ऊंची पाळ सरोवर की, नीचो जमना नीर, ऊंचे चढ़ने जोविये मन, चहुंदिस दिखे कबीर। अमना बाई का गुरु हा कबीर साहब। अमना बाई जी के मैं तो जठी ने देखूं, म्हारी तो जठे भी नजर पड़े नी, मने तो सब जगह म्हारा गुरु महाराज दिखे, गुरु महाराज के अलावा दूजा कोई नहीं दिखे। क्यों? के जका ने ज्ञान होगो, बात समझ में आयगी नी, बांके बस कण कण में, घट घट में, पत्ते पत्ते में ही भगवान। महाराष्ट्र के मांय पंढरपुर में एक संत भगत हुआ नामदेव जी। बाने बांके गुरु महाराज कियो के देख भाई नामदेव, राम जी है ना जका सब जगह। कियो बापजी सब जगह? कियो बिल्कुल हर जगह। मिनखां में, जीव जंतु जानवर, पशु पक्षियां में, कण कण में हर जगह राम जी। अब नामदेव जी कांई करे, कोई आदमी आवे तो बाने प्रणाम करे, भगवान आओ। तो गुरु महाराज कह दियो, वैसे सब में राम जी है। चाहे कोई जीव जानवर आवे तो भी प्रणाम करे, भगवान आओ। एक दिन बैठा बैठा घरां रोटियां बणावे, सेक सेक मेले आ। एक कोई कुत्तो भूखा मरे, वो नजर पड़ गई रोटियां पर, कियो रे धणी की नजर तो है, छुद लेगा। ए रोटियां हिक्योड़ी पड़ी है तीन चार। वो कुत्तो कांई करे, छपड़ी मूं तीनूं चारूं रोटियां लेर बठूं आगो हुयो। के नामदेव जी बा तुवे परली रोटी हेकर छपड़ी मेली, आगे आगली रोटियां ही कोनी। नामदेव जी विचार करियो, रे बात कांई, रोटियां तीन चार मेली, हेक हेकर हुयो कांई? देखियो जणा आगे कुत्तो दरवाजे कने रोटियां लेर जावतो दिखियो। अब देखो नामदेव जी है, देखो बठे कोई लाठी होटो लेर लारे कोनी भाई। नामदेव जी मन में कियो कि आज आपणे घरां भगवान आया, क्योंकि गुरु महाराज कियो हर जगह भगवान है, जरा ए भगवान ही तो है कुत्तो, ए कोई दूजा थोड़ी है। आज आपणे घरां आया भगवान, पण रूप है जका कुत्ता आळो धार आया। अर आने लाग्योड़ी भूख, आपां ध्यान दियो कोनी, जणा ए मजबूरी ऊपर घणी भूख लाग्योड़ी, जणा रोटियां लेर जाणो पड़ियो। नी, आपणो फर्ज हो कि आपणे घरां भगवान आया, कम से कम आपां ने हगळो काम छोड़ पहली भगवान ने सेवा करणी, आने जीमाणा। आ कोई तो दियोड़ो है सब। अर कई मन में विचार करियो, आपां तो खावां चौपड़ चौपड़, भगवान खाए लूखी रोटियां, पाप लागी। बा घी आळी गिलोड़ी नी, बा ले लारे भाज्या, भगवान रोटियां भले चार के आठ खाओ, पण खाओ चौपड़। थे लूखी खाओ जणा मने पाप लागी। अर के वो कुत्तो लारा ने देखियो, के आवाज हेंदी हेंदी घणी आवे। आगे नामदेव जी आवे हाथ में घी आळी गिलोड़ी, आंतरो ही बा गिलाड़ी ऊंची करे अर केवे, बापजी कम कम चौपड़ खाओ। अब कुत्तो कांई घरां मूंडा काढतो जठी होठ होठ मार खायोड़ो। अब नामदेव जी घणे घी आळी गिलोड़ी लावे, पण बिने वो भाटो हो जूं के बोले, हाथ तो आयगा तो आज करम फोड़। अब आगे कुत्तो लारे नामदेव जी हेला पाड़े, भगवान भले कठे ही जाता रो, पण लूखी नी खानी, चोपड़िया भी ना खाओ जणा तो मने अपराध लागे। भाजता भाजता वो कुत्तो ही धापगो, कियो रे, ई बीजे तो पड़िया जठे ठीक है, क्यों रोटियां में गिरे गाली। ओ धणी नी तो खाण तो दिए कोनी। अब वो कुत्तो मन में याद करे, भगवान आज आज बचा ले, अब तो यां मोहल्ले में कोन जाऊं, चाहे कतो ही भूखा मरूं। आ रोटियां में कांई ठहरा ले ली तो कांई वो लारो छोटे कोनी। अन रामदेव जी दुख पावे कि उबाणा भागे, कांटा भाजे। बे ही भगवान ने कहे, हे भगवान, आज रुक जाओ, गलती होगी, अब हूँ तुवे पर ही चौपड़ दूं, लूकी राखूं कोनी जो आपणे भागा दौड़ी मिट जी। दोन्यूं दुख पावे। कुत्ते के मायने भगवान विष्णु नामदेव जी ने दर्शन दिया और नामदेव जी महाराज ने कह रे, भगत आज ये उबाणा पगां घणो बाजे। नामदेव जी के, सब थांके कारण बाजणो पड़े। थे ई रूप में आवता तो हूँ चोखो बैठा थाने जीमातो। अब थे ई रूप धार आओ, जरा म्हाने थांके लारे बाजणो ही पड़े, करां करां। भगवान कह रे, नामदेव, वो तो कुत्तो हो, वो जाणे कोनी। तो बापजी, कुत्तो हो, जण थाने नूतो कुण दियो, थे पीछे के ना आया, मैं मांगा उलट जियन मत ही। भाई, हूँ कुत्ते के लारे बाजे और थे आयगा, मतलब कुत्ते में थे ही आ। सब जगह थे ही हो। यार नहीं, थे मने बता दियो किसी जगह कोनी। तो भगवान कहते, भाई भगत, हूँ तो मैं हगळी जगह। ओळख ली जके को बेड़ो पार हुजे और नी ओळखे जके कई 84 का धक्का है। जण महात्मा फरमावे, ऊंची चढ़ने जोविये चौदिस दीखे कबीर, दिन घरू आविया, दिन घड़ी दिन भाग। फेर के मने आज अति खुशी हुई, अतो आनंद। काई बुआऊं आज मैं आंगणो, काई की घालूं गाद, चंदन बुआऊं आंगणो, केसर घालूं गाद। मतलब ओपमा करिए कि म्हारे घरां गुरु महाराज आया, हूँ आंगणो केसर चंदन हूँ नीपूं। अब यूं बड़ी तो काई खुशी है। जरा के जुगन जुगन में हेरिया, नेड़ा मिल्या नजीर। बोले मैं तो होद्या पूरे संसार में, पर मिलगा मने काठा ही नेड़ा। हेली तू बारे भटके काई, तेरे सब सुख घट के माई, घट में ज्ञान विचारो, कुण है बोलण हारो। मांयला री कर ले ओळखाई, तेरा आवागमन मिट जाई। बोले राम जी तो सब जगह है। अब आपां करां काई, घट में विराजेड़ा राम जी होदा 1000 कोस अंतरे कठे मिले। भाई जकी चीज अठे है, बा बारे भटके थोड़ी मिले। जरा के जुगन जुगन में हेरिया, नेड़ा मिल्या नजीर। अब बाई अमना की है वीणती, जरा म्हाने सतगुरु मिलगा है कबीर। बलराम जी महाराज की, पवन सुत हनुमान की। जितना स्नेह कुटुंब से, उतना गुरु से हो। के कबीर उण दास का पल्ला न पकड़े कोय। ओहो परमेश्वर और परम गुरु दोनों एक समान। सुंदर अरस परस कर देखियो, भिन्न भाव कछु ना। हाँ गुरां सा मैं तो शरण तुम्हारी आया, गुरां सा मैं तो शरण तुम्हारी आया। दिल की दुविधा रही कोनी काई। दिल की दुविधा रही नहीं काई। दर्द मिट्या सुख पाया गुरां सा। शरण आपरी आया गुरां सा, शरण आपरी आया। ज्ञान भाण घट भीतर ऊगा, अख जोत ज्ञान बाण घट भीतर ऊगा, अखे री जोत लिव लाया मेरे गुरु, अखे री जोत लिव लाया। जिन कारण जग फिरे उदासी। जिन कारण जग फिरे उदासी। ओ वो घट भीतर पाया गुरांसा। शरण आपरी आया। गुरांसा मैं तो शरण आपकी आया। हाँ, काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। हे काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। राम जी वो मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनके। काया कलेश लेश नहीं उनके। ओ सोहम शहर बसाया गुरांसा। शरण आपरी आया गुरांसा, शरण आपरी आया। दिल की दुविधा रही नहीं काई। दिल की दुविधा रही नहीं काई। ओ दर्द मिट्या सुख पाया गुरांसा। शरण आपरी आया गुरांसा, शरण आपरी आया। हाँ, आवागमन का भय नहीं मेरे, चित चेतन से भाया। हे आवागमन रा भय नहीं मेरे, चित चेतन से ठाया। मेरे रामा, चित चेतन से ठाया। कर सुमरण घट परिचय वो पाया। कर सुमरण घट परिचय पाया। ओ भव री धरू कोनी काया गुरांसा मैं तो। शरण आपरी आया गुरांसा, शरण आपरी आया। हाँ, पंछी का खोज मीन का मारग, सतगुरु मोय लखाया। पंछी रा खोज मीन का मारग, सतगुरु मोय लखाया। मेरे गुरु सतगुरु मोय लखाया। रोयल रतन अमोलक लादा। रोयल रतन अमोलक लादा। ओ बाग बढ़ावो जिने शरण आपकी आया। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। रोहिलदास जी महाराज के, गुरांसा मैं शरणे आपकी आया। दिल की दुविधा रही नहीं कांई, जरा दर्द मिटे ही सुख पाया। बोले गुरु महाराज, मैं थारी शरण के मायने आया, जरा म्हांके जो भी दुविधा आई जिकी मिट गई, अज्ञान मिट गयो, ई वास्ते म्हांके दुख है जो सब दूर हो। के दुख केंको है? दुविधा को दुख है। दुविधा यानी दो ही भाव, द्वैत भाव। भाई, आ जती भी गिर है, दो ही की तो है। इयां करे हुणियो कहीं के आज एकलो ही खेत हमाळने गयो जो ठोकीज्यो कल्डो। लड़ाई दो की है, एक है तो फिर कोई लड़ाई कोनी। ओ द्वैत भाव है नी, थारो और म्हारो और मैं और तू और चोखो भूंडो। ई द्वैत भाव को दुख है, और गुरु महाराज कृपा करी, ओ द्वैत भाव मिट गो और म्हारे सब दुख है जो दूर हो। जण फरमावे, ज्ञान बाण घट भींतर ऊगा, अखे जोत लिव ल्याया। अर जिन कारण जगत फिरे उदासी में, सो घट तो भींतर में ही पाया। देखो, परम तत्व है परमात्मा की खोज के मायने पूरी संसार है जिकी भटके, बे परमात्मा में ही घट के मायने प्राप्त कर लिया। कियां? जियां दूध के मायने घी रेवे, पर हीदो ही फलको चोपड़नो चावे, चोपड़ीजे कोनी। अब घणो ही वो घी दूध में है, मौजूद है, पण बिने भी गरम करे, दही जमावे, भिलावणो करे, भिलावणे में ध्यान राखणो पड़े, ठंडो गरम हो जाए तो ही लफड़ो है। अतो विवेक विचार ध्यान राख और जतन करे नी जणा वो भी दही मूं घी बारे आवे। तो राम जी आपणे मांय बैठो है, दूध में घी मिलियोड़ो रेवे नी, जियां राम जी आपणे मांय मिलियोड़ा है। पण प्रथम श्रवण, पहले सुणनो पड़े, सुणने के बाद में बींको विचार करणो पड़े, और विचार कर्या के बाद में जकी बा साचोड़ी साचोड़ी, यानी बा घी आळी लूणी लूणी, और सच्चाई सच्चाई है नी, बीने जीवन में धारण करनी पड़े। अब आपां ठा है कि भाई जाणां सच्चाई कांई है, जाणियो कोनो है, बीने जीवन में धारण नी करां जते कोनो है। भोजन भले घर में 56 प्रकार को बणा ले, अर जे पेट में नी जीमे जते भूख मिटे को। जीमां जणा कीं की हारो आए। तो आपां ए चोखी बातां हुई, चोखा काम हुया, ए आपां जीवन में खुद कीं न कीं धारण करां, बींके अनुसार चालां, जणा आपणे कीं न कीं फायदो मिले। इयां के मैं जाणूं, जाणूं, खाली जाणियो थोड़ी, जाणे तो हगळा ही राम जी है, पूरी दुनिया ही के राम जी है, हैं? ए घर के मांय कांई रांद चोर बड़गा, जणा घरआळी ने ठा पड़गी खटपटाटे। बाप आळे धणी ने केवो, मने लागे चोर बड़गा। वो घर आळो धणी अठे लागियो, वो कियो, मैं जाणूं। अयो जाणो जरा मैं तो घर में बड़गा, अयो तू बोल नी रह गयो, मैं जाणूं। बे पग बाजता हाळ कानी हुणीज्या, कियो बढ़िया जगह कांई बे तो बे आपां को जको वो गहणो गांठो रे नी बीं हाळ में पूगा। वो कियो मैं जाणूं। अर के बे पेई आर बोलण ढूकी, कियो अबके मने इयां लागे कि पेई खोल ली। कियो हां मैं जाणूं। लाड में बे बांध र बा गांठड़ी होनो पीसड़िया जो भी लेर पीर हुया, कियो अब तो बे लेजे। कियो मैं जाणूं, कियो वा जाणबो करो, अब वो ठंड बादी। खाली जाणिया कोनो है, एक्शन लेणो पड़े। जकी चीज जाणां नी, जाणां जकी के ऊपर कार्य करणो पड़े, हैं? हळोत्याळो मैं उजियार के जिने मैं जाणूं हळोत्याळो है, तो वो बीज बाई जणा लाभ मिली, खाली जाणिया थोड़ी मिली। खेत में जार बीज बाई नी जणा बींको कीं न कीं फळ मिली। तो जाणे हगळी दुनिया है, अति आंधी कोई कोनी, ना अता कोई मूर्ख है। भूख लागता ही फट सुरता घर कानी हुवे, कोनी हुवे? तो जाणां तो हां, अज्ञानी कोई नी है, जोरियाणी बण्योड़ा। ज्ञान सबने। सुबह दिन ऊगो, ऊगो हगळां ने ठा है, दिन आंथगो हगळां ने ठा है, तावड़ो घणो पड़े, कूलर के हारे जाता रे, पंखे के जाता रे, ठा तो है, ज्ञान तो है जणे जावे। हैं? अन्नू तो हांदरी बळती रे, दाखले तो कोन होवे जार दिन ने। कोई कहे दुनिया भोळी, भोळी ओळी कठे कोनी, अणजाण जोरियाणी बणे। जरा महात्मा फरमावे, काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया, और काया कलेश लेश नहीं उनका, सो हम शहर बसाया। अब म्हारे कोई तरह को दुख नेड़ो नी आवे। क्यों? के भई दूध के मायनू घी ने एक बार बारे निकाळ दीवे नी, बारे निकाळ और बिण हाचो घी ने गरम कर दिया, गर्म करने के बाद में अब हजार उपाय कर लियो, पाछो दूध में मिलाणो चाहो, कोनी मिले। वो न्यारो ही दीखी। बीकी चिकनाई, बीकी तिरवाळो न्यारो ही दीखी, वो पाछो हागी रूप के मांय दूध में कोनी मिले। तो जको ई प्रकार ई संसार ने पेछाण, संसार के सच्चाई के मार्ग पर चाल, और ई बुराइयां हूं एक बार न्यारो होगो नी, पछ वो घी की तरी बा दूध पर रेवे नी, जियां पछ वो बुराइयां हूं अलग ही रहे। वो माड़ा कामां मांय कोनी मिले। जण फरमावे, काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनका, सो हम शहर बसाया। गुरांसा मैं तो शरणे आपकी आया। पण कांई आपां जाणते हुए भी मन में कुटलाई राखां। बारूं भाव दूजो और मांयने गांठ बांध्योड़ी दूजी। ए मांयनूं बारूं एक हरीका हुवे जणा हुवे। हगळा हूं मोटो धोखो कांई है? चोर चोरी करे नी, वो तो माड़ो कोनी। अब कोई कहे चोर ही माड़ो कोनी, हां माड़ो कोनी, माड़ो वो है जको कपड़ा सज्जन का राखे, हऊकार का, अर मांय चोर बण्योड़ो रहे, वो सब माड़ो है। एक बार एक कबूतर और बीको परिवार, चार पांच बच्चा और बे एक डाळे पर बैठा। तो एक शिकारी है जको साधु को रूप धारण करियोड़ो मारग मारग आवे। कबूतरी बीने केवे आपके पतिदेव ने, ओ यो मने लागे ओ ओपरो आदमी। इनकी चाल ढाल देखूं मने कीं किंतु परंतु लागे। वो कहे, तू तो भोळी है, तो कल्याण करण वाळा है, कि तो बापजी है। वाह भाई, ठीक है बापजी है। अब वो साधु को रूप धारण करियो, मांय हथियार घाल्योड़ा शिकारी। चालता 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 जियां ही वो पूरो कबूड़ा को परिवार बैठो, नेड़ो पूग्यो और के बी झोळी के मांयनूं काढी बा बंदूक अर छोड़ी जणा वो कबूड़ो खत्म हो। अब इंग बा अर्धांगनी, बा घर की लिछमी, बा रोंती रोंती राजा कन गी, के राजा साहब न्याय करो, म्हारे बड़ो अन्याय होगो, म्हारो तो धणी ने मार लियो। राजा कियो, भाई ल्याओ बी शिकारी ने। पकड़ ल्याया। राजा बीने केवे, बोल तू कांई चावे भाई, थारे धणी ने तो मार दियो, वो तो पाछो कोनी आवे, पर तू चावे कांई? कियो मैं खाली एक ही बात चाहूं कि ओ भले ही जीव मारे तो मार, पण ओ बानो हाधु वाळो मत पैर, थारी बंदूकां चौड़े दाड़े राखजो, मैं पहले हूं सावधान तो हो जावां। भाई मने ठा तो पड़ जाए कि ओ माड़ो आदमी आवे। है तो माड़ो, अर बण्योड़ो चोखो, ओ सबूं बड़ो संसार में धोखो है। के नी? दिखत का बुगला उजळा मन मैला भाई, आंख मीच मुनि बणिया जरा मच्छियां घट खाई। बुगलो एकदम उजळो, भोळो भाळो, आंख्यां मीचोड़ो, तीर कने एक पग ऊंचो कर ऊभो रहे नी, जणा मछलियां जाणे के तो 68 तीरथ न्हायोड़ा महाराज है। हैं? अरे वो आंख ही नी खोले। चलो भाई, मछलियां पहली तो आंतरे आंतरे भाजे, पछे ठा पड़ जी के तो बापो तो उधर गा। हैं? अर जियां ही बे बी पंजे की सोई में आवे नी, जद से वो आपको पंजो मेल नीचो और चोंच फट पकड़ी। वो सबूं बड़ो धोखो है। हैं? अबार एक तो आपां चौड़े दाड़े आर कह दिए कि मैं थाकनो नुकसान करूं, तो आपां कम से कम आपां उपाय तो करां। एक जको पेट में बड़ आपणो ऊर पर धोखो करे तो वो तो जीवन भर पिछतावो है। तो इस संसार में आदमी ने रहणो ओपन, जको ठा पड़े धोखो कोन है। और धोखो संसार में सब बड़ो बुरो है। जण महात्मा फरमावे, आवागमन का भय नहीं मेरे चित चेतन सूं थाया। अरे कर सुमरण घट परचे पाया, मैं तो बहुरी धरूं नहीं काया। मैं राम राम कर और इन बात को मन निश्चय होगो कि हूं पाछो इस संसार का दुख नहीं भोगूं। सुखदेव जी महाराज 12 साल मां के पेट में राम राम करियो, पर गुरु धारण कोनी करिया। जन्म लेने के बाद में औरूं 12 साल राम राम करियो। फिर भगवान की आकाशवाणी हुई कि सुखदेव, तू चाहे कतो ही राम राम कर ले, पण गुरु के बिना थारे भलो को। सुखदेव जी महाराज कियो, 24 साल दो युग राम राम कर लियो और थे और को भलो कोनी। कियो, गुरु बिना नाम को कोई महत्व नहीं है। टाबर को स्कूल के मांय नाम नी लिखावां, पंजीकरण नी करावां, जद तक वो फेल पास के कोनी, वो हाथ घूघरिया खाने जाओ भले, रिजल्ट थोड़ी मिले। अब कियो, जणे गुरु बणाऊं कुण ने संसार में? म्हारे ज्यान का ज्ञानी दूजा है कोनी। भाई कोई म्हारा हूं मोटा ज्ञानी त्यागी हुवे जणे कांई मैं गुरु बणाऊं। अर मने तो आज तांई माणस ज्यान का त्यागी कोई मिल्या कोनी। तो भगवान कहे, सुखदेव, थारा गुरु बणने के योग्य एक जणा है। कुण? राजा जनक। सुखदेव जी महाराज जनक जी महाराज के द्वारे बठे गया, नगरी में जार कोई ने पूछ्यो कि भाई जनक जी कठे रेवे? नगरी का लोग कियो, रेवे कांई, बे तो म्हांका राजा है, महल में रेवे। सुखदेव जी मन में विचार करियो रे, राजा है जणा त्यागी कियां? भाई आपां तो त्यागी हां, अर आपां ने त्यागी की जरूरत है। अर ए राजा, राजा त्यागी कोनी रह सके, क्योंकि राज करी जके ने तो छल कपट और कई तरह का कुछ करना पड़े। सुखदेव जी विचार करियो, आएगा जणा मिल लेवां, आपणे कांई लागे। दरवाजे कने गया जणा बे द्वारपाल कियो, बापजी इयां कोनी मिलीजे, पहली राजा साहब ने पूछ र आवां, बांकी अनुमति हुवे जणा मांय जावण द्यां। बे द्वारपाल गया, जनक जी महाराज ने कियो, एक सुखदेव जी नाम का मुनि आयोड़ा, बे थाऊं मिलणो चावे। तो राजा जनक जी यान का महापुरुष जका राज करते हुए भी त्यागी। राजा जनक विदेही कहिए, राज किया मुख्तारी, एक हाथ राणी पर धरियो, दूजा पैर सूं अग्नि जारी। बे राज करते हुए भी राज न्यारा, योगी पुरुष सा। तो बे सुखदेव जी के मन में कांई है जकी चीज ने बे ओळख ली। बोले, सुखदेव आयो तो है, पण ईंके हाल मन में थोड़ो अभिमान है, और जद तांई अभिमान रेवे नी, जते भले ही कतो ही हाची बातां बताओ, पल्ले पड़े कोनी, क्योंकि घड़ो ऊंधो मारियोड़ो हुवे जणा 100-100 आंगळ में हुवे तो कीं मांय कोनी जावे। घड़े को मूंडो हूवो हुवे जणा मांय कीं जावे। अभिमान ऊंधे घड़े के समान है। अब ई टेम जनक जी बां नौकरां ने कहे, भाई, इयां करो, बांने कह दियो कि अबार टाइम कोनी, मेहमान खाने के मांय बांने ले जाओ, सेवा करो, कमी राखजो मती, टाइम होता ही हूं बुला लियो। नौकर पाछा आर बा सुखदेव जी ने कह दियो, महाराज, अबार राजा साहब के कोई थोड़ो विशेष काम है, ए वास्ते बे फ्री कोनी, थे मेहमान खाने में रुको, जो थाने टाइम मिलता ही राजा साहब बुला ली। अर के सुखदेव जी महाराज के वो थोड़ो घमंड कम हुयो। कियो रे आपणो नाम हुणे जणा तो राजा हामा भाज र आवे, ओ पहलो राजा है जो कहे मने टाइम ही कोनी। कोई भी घमंडी आदमी, अभिमानी आदमी वे नी, जब वो कठे जावे अर बींकी जय जयकार आ रही है, जोर सूं नी हणावे नी, जब बस बींकी नाड़ां टूट जी, बोले रे तो आपणी वैल्यू ही कोनी। घमंड आळो हमेशा आ ही चावे कि म्हारी जय जयकार। अब 7 दिन तक सुखदेव जी मेहमान खाने में रिया। आठवां दिन हुग्यो जब नौकरां ने मेल्या जनक जी महाराज के, जाओ सुखदेव जी ने बुला र ल्याओ। सुखदेव जी महाराज गया, तो जके कमरे के मांय जनक जी लेट्योड़ा सूता, बीं में एक यान को खेल खेल्यो, बे एक लीला रचाई। सुखदेव जी बीं कमरे के दरवाजे कने गया, जणा हेलो पाड़्यो जनक जी, के देख सुखदेव, तू ई कमरे के मांयने आवे जणा एक बात को ध्यान राखी, थारे जकी आ मैं है नी, ई मैं ने बारे ही मेल री, हाथे मत ले। क्यों मैं हाथे ल्यावेलो नी, तो फेर आपणो मिल्योड़ो कीं मतलब कोनी रहे। कीं थोड़ी और बा मैं है जकी मिटी। कियो रे, जके आदमी का दर्शन ही कोनी करिया, और वो आपणे बारे में सब जाणे। 51% तो इयां सुधार हो गयो। जियां ही सुखदेव जी कमरे के मांयने वो पग मेल्यो और के नजर पड़ी पिलंग कानी। जनक जी पिलंग पर सूता जो एक हाथ हो जको राणी के माथे पर मेल्यो। अर बीं टेम सुखदेव जी विचार करियो, रे 8 दिनां को पापो काट दियो, कीं लेणो न कोई देणो। अरे आपां तो हां त्यागी, ए भोगी। अरे ए तो आपां मिले जित्ती दार ही राणी हूं अलग कोनी रह सके, जणा आपां ने के माथे ज्ञान बताएगा। आ जागा आपणे काम की कोनी, अठे आपां ने कीं मिलण आळो कोनी। अब आपां अठे 1 मिनट ही नी रेवां। बे जियां ही पाछा मुड़िया और नजर पगां कानी पड़ी, जणा राजा जनक को दूसरो पग हो जको जळती सिगड़ी में हो, अग्नि। अब सुखदेव जी विचार करियो, रे कामी क्रोधी लोभी लालची घणा ही देख्या, पण बाद्य में पग मेलणो और चेहरे के ऊपर बिल्कुल ही कोई दुख नी। आंके चेहरे पर तो खुशी, पग अग्नि में। और गिरगिराटो रह गयो आपणे जग बीच, आपां पूछ तो ल्यां ओ है कांई। सुखदेव जी महाराज हाथ जोड़ जनक जी महाराज ने पूछे, बापजी, ओ हाथ है जको राणी के माथे पर मेल्योड़ो है, जकी बात तो म्हाने हमझ में आवे कि भाई थे घर गृहस्थी हो, राजा हो, पण ओ पग बाद्य में मेल्योड़ो और थांके चेहरे बिल्कुल ही दुख कोनी। बे टेम जनक जी महाराज हंस के रे सुखदेव, ओ हाथ राणी के माथे पर है तो ही मने कोई खुशी नी है। क्योंकि मने ज्ञान होगो के राणी म्हारी कोनी, इस संसार में म्हारो कोई नी है, ओ तो एक संयोग है। कलेक्टर की नौकरी लागे, कलेक्टर को ऑफिस घणो ही मोटो, जिले को हेडक्वार्टर हुवे, पण वो कलेक्टर या खांगो कोनी हुवे के म्हारे पट्टो हुई जी, पट्टो थोड़ी हुवे, ड्यूटी करो और मौज करो। वो पट्टो थोड़ी करा सके, वो जिले को मालिक होते हुए भी वो कलेक्टरेट को पट्टो कोनी करा सके। तो भई आपां संसार में आर भले आपां प्रॉपर्टी, आपां कन धन दौलत माल है, पण आपणो अठे अमर पट्टो कोनी है। रेवां जते मौज करो, खूब मेहनत करणी, कमाई करणी, मजूरी करणी, परिवार चलाणो, पण भारो नी बांधणो के नहीं दुनिया म्हारी, म्हारो कुछ नी। तो आ राणी म्हारी कोनी, ए म्हांका एक दूजे का करम है नी जते हाथे हां। ए करम रही जते हाथे हां, जक दिन म्हांका करम है जका पूरा हो जाए नी, बी दिन पछे एक मिनट ही हाथे कोनी रेवां। क्यों जणो पग, क्यों पग है जको अग्नि में न्यां तो मने कोई दुख है ही कोनी। दुख कुण के हुवे? दुख तो हुवे म्हारो हुवे जके। अर मैं क्यो नी के म्हारो तो है ही कोनी, तो शरीर ही म्हारो कोनी, जरा म्हारे पांव रेवे चाहे कुछ भी हुवे। भाई दुख तो म्हारे के है, हैं? अब आ जगह चौमासे में खेत बायोड़ो हुवे नी, जरे गांव में आर कह रे खेत में गायां, खेत में गायां, तो भाई खेत तो गांव का हगळां का ही है, कुण आळे में? अर नांव लेर कह रे फलाणा आळे में गायां, तो वो बाड़ा ऊपर कोनी जातो रहेगा? दुख कद लागू है? जद आपणो। जण सुखदेव जी विचार करियो रे, त्यागी तो आपां ही हां, पण बाज्या में पग तो कोनी मेलीजे। ए आपां हूं तेज है। बी टेम हाथ जोड़ के बापजी, हूं हात दिन हूं अडीकूं ई वास्ते ही तो के ओ थांडो ज्ञान मने देवो। के मैं राम राम करूं, लगन लाग जावे और घमंड भी नी हुवे। जण क्यो ठीक है। उपदेश बाद में दियूं, पहली थारी परीक्षा ल्यूं, तू योग्य है कि नी है। तो जनक जी दो संतरियां ने बुलाया, हाथां में तलवारां दे दी। एक कटोरो है जको सुखदेव जी के हाथ में दे दियो, तेल हूं भर दियो। और जनक जी महाराज सुखदेव जी ने कहे, अब तू यां कर महल के मांय एक चक्कर लगा र आ, महल में चोखी चोखी चीजां है जकी देख र आई, पाछो आर मने बताई के ए चीज थांकी चोखी है। पण एक बात को ध्यान राखी, तने कोई पाबंदी नी है, देखणे की कोई मनाई कोनी। पर एक बात है, कटोरे में तेल एक टोपो ही ढुळगो तो संतरी माथो काट दियो। संतरियां ने क्यो थांकी ड्यूटी आ है कि कटोरे में तेल ढुळता ही माथो काट दियो। सुखदेव जी के हाथ में तेल वाळो कटोरो, लारे तलवारां लिया संतरी। सुखदेव जी तो पूरी की पूरी सुरता कटोरे में लगा दी कि जीवता रह्या जणा महल अबके देखां, फालतू मूंडा फाड़ां, तेल ढुळगो है जणा। हैं? भाई, जीवता रह्या जणा महल है आपां। आज तो आपां ने आ लगन, आ सुरता कटोरे में ही राखणी। ए फेरी मार वाळा लागी। पूरे महल में राउंड लगार पाछा आया। जनक जी महाराज पूछे, रे सुखदेव, महल में सब बढ़िया कांई है? क्यो बापजी ओ, ई महल में सब बढ़िया मने तो तेल वाळो कटोरो ही लाग्यो। यूं फूटरो कीं कोनी। जनक जी कह रे, ई महल में कई देखणे योग्य चीजां, कई झरोखा, कई घड़वायां, कई यान की चित्रकारियां, बिल्डिंगां बणायोड़ी, तने चोखी कोनी लागी? क्यो बापजी देखे जके ने लागे। अरे तो हूं तने क्यो देख ली? क्यो थे तो घणो ही देखण को गयो, अपणे दुश्मन लारे ऊभा, मने तो कीं कोनी दिख्यो। ए मने तलवारां दिखी के तेल ढुळ्यो नी तो माथो हेठो पड़्यो नी। ए वास्ते हूं तो म्हारी सुरता ई कटोरे में लगा दूं। जनक जी महाराज क्यो, ओ ही हगळो मोटो ज्ञान है। कतो ही पैसो कमाओ, कतो ही बड़े पद पर चल्या जाओ, कत्ती जमी जायदाद हुवे, कतो ही धन हुवे, पण हमेशा भी राम जी ने याद राखणो के जे माड़ा काम कर लिया तो बा तलवार भेजेली राम जी। जको राम जी ने याद राखतो रही, वो ही संसार में भले घर गृहस्थी में रेवे, नौकरी करे, भले मजूरी करे, नी तो वो साधु रूपी है। हैं? साधु कोई हिंगड़ा थोड़ी हुवे, जको हुए मार्ग चाले वो ही साधु है। साधन करने वाळा साधु, साधन कांई है? जतन, प्रयत्न। तो प्रयत्न वही है बुरे ने त्यागणे। आपां चोखोड़े मार्ग चालता रेवां, राम जी ने याद राखता रेवां, वो ही साधु। अब सुखदेव जी ने हाथों हाथ ज्ञान होगो और जनक जी महाराज के प्रणाम किया कि बापजी 24 साल गमा दिया मैं, मैं, मैं कर कर, और एक पल में ही ज्ञान हो गया। तो ई वास्ते महात्मा फरमावे, पंछी का खोज मीन का मार्ग सतगुरु मोय लखाया, ए रोयल रतन अमोलक लाधा है तो कोई भाग बड़ा जी नहीं पाया। ओ ज्ञान है नी, ओ मार्ग झीणो है। और हमझ में आ जाए ना 1 सेकंड लागे। बाकी पाणी के मांय मछली चाले तो बींका खोज कोनी मंडे। आकाश में कोई जानवर उड़े ना तो बींका भी खोज कोनी मंडे। अत्तो झीणो है ज्ञान को मार्ग। कहन कबीर ज्ञान अटपटा झटपट लख्या नहीं जाय। अरे जे कोई झटपट लखे तो सब खटपट मिट जाय। वो तो झीणो है, हमझ में आएगो ना आएगो। गुरासा मैं शरणे आपकी आया, अब दिल की दुविधा रही नहीं कांई, जरा ए दर्द मिटे ही सुख पाया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। नाम लिया नो गरे टले, भजन किया बे जात। जगजीवन अजपा जपो, सब ही बिघन बिलात। बिघन बचे हरि नाम से, और व्याधि विकार बिलाय। ऐसा सरणा नाम का तो सब दुख सहेजे जाय। जे तू पिया जी की लाडली, पीऊ अपना कर लीजे। जे तू पिया जी री लाडली, पीव अपना कर लीजे। कल वो कल्पना मेट के, चित चरणा मायने दीजे। ओ कल वो कल्पना वो मेट के, चित चरणा माई दीजे। ओ जे तू पिया जी री वो लाडली। ओ पिया जी रा मारग कठिन है, ज्यूं खांडे वाली धारा। हे पिया जी रा मारग कठिन है, ज्यूं खांडे वाली धारा। डिगे मिगे सो गिरवो पड़े, नहीं उतरे वो पारा। हे डिग मिगे सोई गिरी पड़े, नहीं उतरे पारा। ओ जे तू पिया जी री वो लाडली। ओ जे तू नाचणी। पावे। जे तू पिया जी री लाडली, पीऊ अपना कर लीजे। हे जे तू पिया जी री लाडली, पीव अपना कर लीजे। कल वो कल्पना मेट के, चित नित चरणां। पिया जी खोजत भरमां थक्या सुर नर मुनि जन देवा। ए पिया जी खोजत भरमां थक्या सुर नर मुनि जन देवा। केवे वो कबीर सा धर्मीदास ने, कर सतगुरु जी की सेवा। केवे कबीर सा धर्मीदास ने, कर सतगुरु जी री सेवा। ओ जे तू पिया जी की लाडली। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। कबीर साहब कहवे धर्मीदास जी महाराज ने कि जे तू पिया जी की लाडली, पीव अपना कर लीजे, कले कल्पना मेट करके तू चित चरणां में दीजे। पिया जी कुण है? वो भगवान परमात्मा। लाडली यानी भगत। कि भाई जे तू भगत बणनो चावे नी भगवान को, तो चित्त है जके ने ठिकाणे लगाणो पड़े। और तन तो अठे, अर मन जको बठे कांई कठे फिरे। सुरता शब्द सूं बिछड़ी, मनां नहीं उपजे भाव। अरे किशनदास कैसे पिए, फाटिया चड़ सां जाव। पुराणे टाइम के मांय बेरां में पाणी काढता चड़ सूं। जरा चड़ सूं काढता, जरा फाट्योड़ो चड़ सूं है, जरा वो पाणी कियां पावे? भाई वो भर निकाले, वो ऊपर आ जाते हैं तो ढुल जाए पाणी। तो जद ताईं आपणो मन नी लागे नी, जते वो फाट्योड़े चड़ के समान है। वो खाली नाम ही फिरे, बाकी बात सुरता तो संसार में भटके। जण के जे तू पिया जी की लाडली, पीव अपना कर लीजे, कले कल्पना मेट के तू चित चरणां में दीजे। जर फरमावे के पिया जी का मार्ग तो कठिन है जैसे खांडे की धारा। बोले तू इण कांठो ये होरो मत जाणे। हाँ, आपां ये थारी मारी करां रे, टाइम पास करां नी, इयां मिलण वालो कोनी है वो। कह नी नाचणा कूदणा ताल के पीटणा, ये तो रांडिया खेलसी भक्ति नाई। दास कबीर भक्ति तो बारीक है, शीश दिया बिना भक्ति नाई। के बातां अठे मिले जणा बापजी म्हाने ही कीजो। बोले महाराज, वो भगवान बातां मिले नी, जणा पहल पोत म्हाने ही देजो। बातां में नहीं तो पाछो पड़नी ही कोनी। बातां अठे मिले जणा बापजी म्हाने ही कीजो और माथो दिया मिले जणा अलग ही रहीजो। भाई राम जी तो माथो दियो ही मिले। बातां कठे कोनी, प्रहलाद भगत ठाडा 52 कसौटी मौत के मुख में झूलिया जणा जार भगवान का साक्षात्कार हुयो। मीराबाई ने कणे शाप गोयरा भेज्या, कणे जहर भेज्या, कणे कुछ, जणा जान बे शिरोमणि पद प्राप्त करियो। हैं? बहुत कष्ट। कबीर साहब चाहे दादू जी महाराज, जो भी भगत संत भक्ति करी, बे कसौटी पर खरा उतरी। जणा आज बांको आपां नाम लियो। नी संसार नाम थोड़ी लिए, नाम थांटा फायदो करे जके को लेवे। और संतां कुण नाम लेवे, कुछ ना कुछ जीवन में करियो बे कार्य। जण के पिया जी का मार्ग तो कठिन है जैसे खांडे की धारा। अरे कोई डिगमिगे सो गिर पड़े, नहीं तो उतर जी पारा। भाई लगन रहनी चाहिए। रेणुका सती बा कपड़े की पोट में पाणी ल्यावती। बीको सतो पाणी ल्यावती कपड़े के मांय पोट बांध। तो एक दिन बा पाणी ल्यावणे गी जण सुबह को टाइम सूरज निकळ्यो, कोई पराये पुरुष को एक बाल हो जको पड़्यो नदी के किनारे। अन सूरज उग्यो जणे बो कांई के बस सूरज की किरणां पड़ी जणे बो बाळ चमके हो। तो रेण का खाली मन में अतो ही विचार करियो कि देखो बाळ बड़ो सुंदर है। कोई पराये पुरुष को कोनी सोच्यो भाई, खाली बाळ को। बाळ ने सराह दियो, भाई बड़ो सुंदर है। और बा पाणी की पोट बंधणी बंद होगी। मन में विचार करियो रे, आपां तो अपणे पति ने छोड़ दूसरे पति को सपने में ही ध्यान कोनी करियो, फेर सत कियां डिग्यो। अब पाछी गई जणे बठे फरमाया के बाळ सरायो रेण का, बंधी नहीं जळ की पोट। अरे राम तेरी भगती में आ रत्ती नहीं चाले खोट। भगवान की भगती में देख रत्ती खोट कोनी चाले। अठे हाले वा भगवो बांध लियो सा, कदे ठेके पर ऊभा है, कदे आमलेट खावे। नहीं सा, सनातनी आगे। अरे जणे तो धूळ करी हगळी। पुराणो टाइम यान को कि भगवे की बेल्यू ही, भगवो देखता नी, रूंखड़े पर टांक्योड़ो तो लोग यां डंडोत करता। अति पावर ही भगवे। पावर कद रेवे? जद रेणी पर रेवे जणा। क्योंकि पहले वाला साधु भगवो पेरिया के बाद में रेणी पर रेता, मर जाता पण इनके कलंक कोनी लागणी। वो एक यां बोलचाल की भाषा के मांय, गांवां के मांय बोलतिया पहले उदाहरण देवता कि भगवे कती बेल्यू ही। एक बार कहे कोई बादशाह अकबर, अकबर है जो कठे घूमने जावे, वो बीरबल हाथे हो। जणे एक कोई घोड़ियो रास को झके के कोई पग के कांई वो दावणो और जेंता जणे वो जेवड़ी गडगी बा लाग। लागी जणे कांई के कोई भोळो भाळो आदमी हो ना, जणे वो बीं पाटी बांध दी, जो बीं पाटी को रंग हो भगवो। वो घोड़ियो जो घास खावे, वो मारग के हारे। तो चालता चालता अकबर की नजर पड़ी, जणे रथ ने रुकायो। और रथ ने रुकार नीचो उतर, अर बीं घोड़िये कानी प्रणाम करिया, जणे बीरबल हंसियो, कियो देखो, बादशाह आज घोड़िये ने सलाम ठोके। बादशाह अकबर पाछा आया कि बापजी, इयां कांई हो, कोई नाड़ हिरकगी, बात कांई थांकी? थे तो राज करण वाला, लोग तो सलाम थाने करे, और थे ही घोड़िये ने। कियो रे बीरबल, घोड़िये ने कुण सलाम करियो है? कियो जणे थे हाथ जोड़िया नी। अरे मैं तो बीं पग के वो भगवो बांध्योड़ो हो नी, बीं ने हाथ जोड़िया। अति पावर ही भगवे, अति ताकत। रेणी पर रेवता जणा। कहणी मीठी खंड ज्यूं, रेणी विष की लोय। और कहणी ज्यूं रेणी वे तो देखो विष का ही अमृत हो। ओ भगवो, ओ बानो, ओ भेष, आ संतां की पोशाक रेणी पर रेण आळा। जण महात्मा फरमावे कि पिया जी का मार्ग सुघड़ है, तेरी चाल अबेड़ा। पहले तो यो मार्ग है दोरो, पण जको रेणी पर रह जावे नी, बीं के लिए ओ मार्ग है सोरो। और दोरो कद लागे? जद आपां हुए मार्ग में नी चालां नी, जद। जे पहले बळद ल्यावता बे जड़ा हुंता नी, जण बे जड़ा हुंता जण बां कांई खांदी पड़ जाती, बे दुख पांता। क्यों पांता? कि बे मार्ग को चीज ले डोडा चालता, डोडा चालता तो जोर पड़तो। तो आपां मार्ग छोड़ां, नीति नेम मर्यादा छोड़ां नी, जणा वो मार्ग दोरो। अर आपां मर्यादा में रेर नीति पर मार्ग में चालां, जणा वो मार्ग है सब सोरो। पिया जी का मार्ग तो सुघड़ है, तेरी चाल अबेड़ा। अरे नाच नहीं जाणे बावळी, पछे केवे आंगणा टेढ़ा। अब मन तो आपणो कोनी, रोळा वाल्या नहीं हो, भगवान यान कोई हुको हाले। अरे भगवान कहेंगो आपां हुआ। हैं? अब जको नी नाच जाणे तो कांई के, आ जागा सही कोनी, म्हारूं अति दूर में नाचीजे। के आ जागा हुई कोनी। वा जागा ही हुई हुईजी, बढ़िया हुईजी, गाणो सही कोनी, यान गाणा पर मन तो आवे ही कोनी नाच। अभी के कुल मिलार नाच आ री कोनी, वो तो ओळा वाली हुई। तो जके के राम राम नी करणो होवे नी, वो पछे ओळा वाली। जण के जे तू नाचण नीसरी फिर घूंघट कैसा, अये घूंघट का पट खोल तू मत राख अणेसा। अर जके नाच आवे नी, जण ढोल की धमक लागी हुवे तो बस भले जेठ जी ऊभा रो और भले हऊरो जी ऊभा रो। काढियो घूंघट और नाच हरू जी, क्यों नाचे जके के जेठ जी। तो भाई राम राम करणो है, जणा कांई दुनियादारी है। दुनिया चाहे हंसे रोवे, शोभा करे चाहे निंदा करे, मन धुन रे धुन पराई धुन का पाप है न कोई पुण्य। हैं? दुनिया की होड़ करणी, दुनिया की बातां मांय चाल और भक्ति करणी चावे ना तो असंभव कोनी। दुनिया पागल बणा दी। यदि आपां दुनिया की बातां मानबो करो, मानबो करो, घर गमा दी दुनिया। दुनिया चोर ने साहूकार, साहूकार ने चोर बणा दी। एकला हीदो हादो भोळो भाळो आदमी हो, कोई धीणो कोनी हो, जणो कोई गोन खरीदी 5000 में। बा गोन लेर पाछो आपणे गांव जावे हो, जणो बीचे मारग में कोई चार चोर मिल गया। अबे चोरां के मन में आयगी के आ गोन लेवां जणो। पण लेवां कियां, इयां लेवां जणा रोळो हुजे, कोई आजिए पकड़ी जाऊं। कियो इयां को पलान बणावां जको ठा ई कोनी पड़े और गोन ही हाथ आए। करां कांई? एक मांय होशियार हो कियो म्हारे कने उपाय। इयां करो, एक ही आवड़ी के फैसले हूं मारग में चारूं जणा ऊभ जाओ। ओ गोन लेर आवे जणा एक ही बाणी बोलणी है कि आ कुतलड़ी कठूं जायो। कियो गोन हाथ आजी, हाथ कांई आजी, ओ हामी देर जाए। चारूं चोर एक ही आवड़ी फैसले मारग हारे हारे ऊभगा। अब लाई हीदो हादो भोळो भाळो घणो ही 5000 रुपया देर दूर जायो। जेवड़ी पकड़्योड़ी ले जायर वो पहलो चोर मिल्यो, राम राम। कियो राम राम। अरे आ कुतड़ी कठा में जायो भाई? कियो थारो माथो खराब होगो, रुपया 5000 दियो गोन है। अरे तो थारे कियो गोन कोनी है, आ कुतड़ी है, पूछ ली भले आगे कोई और मिले जके। आवड़ी खांड गयो और वो आगे एक और होई। अरे भाई, आ कुतड़ी तो हांदरी रे, कियो आ कठूं जायो, आ तो चोखी घर रुखाळे ज्यान। वो मन में विचार करियो, माटा एक जणो कह दिए, वो दूजोड़ो ही आ ई बात कहे। वो थोड़ी आंखें मसळ देखी, पण दिखे गोन, गोन ही बचे। होठां ने हाथ लगावे, कुत्ती है जणा बार बटको भरी। गोन ही बापड़ी पालो खायोड़ी कांई बटका भरे। अब इनको वो 50% जीव डावाडोल होगो। कणे के गोन, कणे के नहीं, नहीं, गोन है, जरा दो जणा कियां कहवे। इयां करता करता वो तीजोड़ो और हूं आयो। कुतड़ी तो हाची ल्यायो रे, भाई, कत्ता रुपया में ल्यायो? अब तो भी 90%। अब जेवड़ी पकड़्योड़ी, पण आंतरे आंतरे चाले गयो, यान की पिंडी पकड़ लेगी। हां, क्योंकि दुनिया की मान्य हो पछे। वो चौथोड़ो आगे चोर खड़ो हो, वो मते ही पूछ लियो, भाई, आ कांई है? आ तो कुतड़ी है। जेवड़ी फेंक दी, बाळ गयो, यानी घरां ले जाओ, टेंगरां ने खाई गयो। छोड़ गई परो, बे चोर जेवड़ी पकड़ लिए। आ दुनिया यान की है, इनको कहणो माने नी, तो आ गोन ने ही कुत्ती बणा दी। तो आपां देख रिया, चोर ने हूकार, हूकार ने चोर बणावे रात दिन। हां, मान नी सके। जणे ही तो क्या करे, जणे ही तो कहे कि मन धुन रे धुन, पराई धुन का पाप है न कोई पुन। दुनिया की मानां नी, तो आपां भले दुनिया की मान, राम राम करो, दुनिया या कही थांको माथो खराब हुयो कांई, टाबर भूंडा लागे, थाने की कहे, ब्याई के नहीं कांई। अबे तो हतरे बात करे। हां, तो संत मान्या कोनी, जणे भक्ति कर ली। नी मानी जगह के तो दुनिया नी तो बस नेड़ी कोना थोड़ा दिन। ए वास्ते महात्मा फरमावे, ओ मन वो चंचल चारूं दिशा फिरे, पतिव्रता कहावे, अरे सेवा तो लागी आन की, देखो पीव किस विध पावे। जका ये अडीक विश्वास हो नी, राम नाम में लगन लगा दी, जका कतई दुख पाया तो लार कोनी छोड़े। सुखराम बाबो पो धाम का संत हुया। दादू संप्रदाय का हरि सिंह जी के थांबा आई थी। विद्यार्थ के मांय बठे पिंगलियो पहाड़ पर प्रेमदास जी नाम का संत तपता, भजन करता। हां। एक बार सुखराम जी गया, जणा प्रेमदास जी का दर्शन कर यां प्रार्थना करी कि मने चेलो बणा लियो बाप जी, म्हारी इच्छा, हूं भक्ति करूं। प्रेमदास जी कियो, देख भाई, इच्छा है यार, मैं तो संतां चेलो भी बणा लियो, पण दे उपदेश है जका बहुत महंगा होया करे, जो इयां हर जगह न दिरीजे को। भाई, कोई कीमती चीज या कोई हर जगह थोड़ी दिरीजे। बा तो कोई योग्य हुवे नी, हाबतो बर्तन हुवे बीं ने ही दिरीजे। तो जण बाप जी कांई करणो पड़ी? कि हूं भाई परीक्षा लेऊं, जो पहली तू परीक्षा में पास हुई, जण पछे हूं तने उपदेश दूं। सुखराम जी हाथ जोड़िया, बाप जी मैं हाजिर हूं, कांई परीक्षा लेवो जकी मने मंजूर है। प्रेमदास जी एक माटी को घड़ो दियो, कियो इयां कर, तने 12 साल तांई म्हारी सेवा करणी है। ई पहाड़ की जड़ियां में नाडी है जको बीं मूं भर, अर अठे ऊपरे पहाड़ पर ओ पाणी को घड़ो पुगाणो, हर दिन को एक घड़ो, 12 साल। तू ओ काम कर दी ना, जणा पछे म्हारे या मन में जच जाए कि भाई तू योग्य चेलो बणने के। सुखराम जी राजी हुया कि 12 साल सेवा में ही तो बीते है, अता दिन बीत्या जी और बीत जाए। घड़ो लेर बीर हुया। प्रेमदास जी महाराज के भाई देख, बात और है। ओ घड़ो हागे ही रहणो चाहिए, फूटगो तो गिणती पाछे हुवेली। 12 साल घड़ो चेंज नी होणो। आ नी है तू फोड़ दियो, फोड़ दियो तो पहले दिन गिणीजेलो। सुखराम जी की अठे एक थोड़ी गड़बड़ है, पण बाकी मन में ही अटल विश्वास। हाँ, चाहे कुछ भी हो। घड़ो लेर बीर हुया, हर दिन एक घड़ो भर नाडी मूं पाड़ के ऊपर ले जावे। इयां करता करता 12 साल बीत गया, लास्ट को दिन बच्यो। बी दिन घड़ो लेर जावे, पग तीसलियो पड़िया जो घड़ो फूटगो। जणा बठे शिला के ऊपर बैठ बे रोणा शुरू हुया। देखो आपणे भाग में उपदेश लिख्योड़ा। लास्ट में नाके पर आर घड़ो फूट्यो, पाछा 12 साल और आपां फिरणो। पण बांकी भावना शुद्धि, बांको मार्ग साचो, बांकी लगन साची, ई वास्ते बठे दादू जी महाराज प्रगट हुया और कियो बेटा रो मती, ठीकरियां पाछी भेळी कर। ठीकरियां भेळी करी, अर बांने पाछी कियो तू आंने जोड़। बे पाछी ठीकरियां जोड़ी, घड़ो बणायो। कियो अब इयां करो, भर ले जा। कियो बापजी ले जाऊं, पण मने गुरु महाराज पहले ही कियो फूटगो तो गिणती पाछे हूं करूंगा। जो घड़ो तो कांई जोड़ दियो, पण ए निशान है नी, ए तो दिखे है। दादू जी महाराज कहे, तू तो लेर जा, थारो काम सब सफल हो जाए। सुखराम जी महाराज घड़ो भर गया, प्रेमदास जी की नजर पड़ी, प्रेमदास जी तो पहचान गा के ई घड़े ने जोड़ण वाला तो कोई और ही है। ई घड़े ने तो बे ही जोड़ियो है, जकां का दर्शन वास्ते आपां अठे बैठा। अर इने धन्य है के देखो इने पहली दर्शन हुआ। बी टाइम घड़ो उतरायो अर गले लगाया और उपदेश दियो। तो अति लगन हाची हुवे नी, कोई किया करे पछे काई कराओ, आल गुरु ही जोगा को। तो लगन आपणी हुई नी, जोगोड़ा मत ही आ। आपां की पक्की लगन हुई, राम जी मत ही मेल। नी कहे नुगरां ने गुरु मिले भोपा पलटा भांड, हिंजड़ां की सेज में काई पड़ा पे रांड। जियां की मन में भावना हुई, बियां कोई मिली। शुद्ध भाव है तो ऑटोमेटिक ही मिली। ई वास्ते महात्मा फरमावे, पिया जी खोजत ब्रह्मा थक्या सुर नर मुनि जन देवा। केवे कबीर सा धर्मीदास ने तू कर ले सतगुरु जी की सेवा। जे तू पिया जी की लाडली पीऊ अपना कर लीजे, अरे कले कल्पना मेट के तू तो चित चरणों में दीजे। बलराम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। हे हंसा मत डरपो तुम काल से, कर मेरी परतीत। अमर लोक पहुंचाय दूं, कोई चलियो भवजल जीत। भवजल में भवकाग है, अरु कई कई हंस हमार। कहे कबीर साहब धर्मदास को रे के उतारो पार। तो महात्मा सेवादास जी महाराज फरमावे कि भाई लगन पक्की कुण की हुई? जको हंस प्रवृत्ति को है। दो ही प्रवृत्तियां, एक तो सत्य और असत्य, काग प्रवृत्ति और हंस प्रवृत्ति। आ काग प्रवृत्ति तो आ जगत जाल की है, और हंस प्रवृत्ति है वा परमात्मा का भजन करण वाले महापुरुषां की रहणी। और दोन्यां में धरती आसमान को अंतर है, पण हीधी आंख हूं देखां जणा ज्यादा फर्क कोनी लागे। गुणां ने देखां नी बड़ो अंतर है। संतों रे हंसों री गति न्यारी, सरवर पांच बराबर दिखे। सरवर पांच बराबर दिखे। ओ चेत बात संवारी संतो। पुरुषां री गति न्यारी। आओ। हंस दूर दिसावर जावे, बिना मोती नहीं खावे। हे हंस दूर दिसावर जावे, बिना मोती नहीं खावे। जैसे वो हरिजन हरि बिन दुखिया, जैसे हरिजन हरि बिन दुखिया। ओ सो बड़ा दुख पावे वो। सो बड़ा दुख पावे संतो, हंसां री गत न्यारी। सरवर बाझ बराबर दीखे, सरवर बाझ बराबर दीखे। सेज भात संवारी संतो, हंसां री गति न्यारी। ओ हंस मोती बिना और न खावे, भूख मरे दिन चारी। हे हंस मोती बिना और नहीं खावे, भूख मरे दिन चारी। आ बुगला रे मार मच्छां ने खावे, बुगला मारी मच्छां ने खावे। ओ तिन सेवा रामदेव साधु श्रोमणी, सोई पदां रा अधिकारी। और हंसो है नी, ये नाड़ी तालाब के किनारे बैठा रेवे जणा दोनों बराबर ही दिखे। पण आ गुणां के मांय, लखणां के मांय ना बड़ो अंतर है। तो कांई के हंसा दूर दिसावर जावे, बिना मोती नहीं खावे। जैसे हरिजन हरि बिना दुखिया बे, सो बड़ा दुख पावे। चोखो सजन आदमी वे, चाहे भले 1000 कोस आंतरे मजूरी करने जातो रे, पण वो अपना आचार विचार है नी जका छोड़े को, वो सेम ही रहे। वो दुख पा ली, पण आचार विचार नी छोड़े। ए हंस का लक्षण। वो बुगलो जियान की जागा बियान के माहौल में। ई वास्ते फरमावे, हंसा मोती बिन और नहीं खावे, भूख मरो दिन चारी। ए बुगला मार मच्छां ने खावे, तो नरकां का है अधिकारी। कोई औगुण मायने वे, वो भले कते चल्या जाओ, भले संतां कने जाओ और भले कते जाओ, वो आप आलो वो छोड़े। क्योंकि जके काग वृत्ति है नी, वो भले कते ही बैठे तो गुण आप आला ही राख। और हंस वृत्ति है नी, तो भले ही वो कते समस्या, संकट, कते दुख है, तो वो अपने जागा को छोड़े को। एक महाराज नदी के मायने किनारे पर नाव्या, नाव्या जणे एक बिच्छू है जो डूबे हो। महाराज ने दया आयगी कि देखो जीव डूबे। महाराज कांई करियो, बीं धोबे में लियो, बिचूं डंक लगायो। दर्द हुयो और के वो हेठो पड़ियो, हेठो पड़ियो, ओरूं महाराज लियो, ओरूं डंक लगायो। अब तीन चार बार डंक ठोके रे हेठो पटके, ओरूं बीने लेवे। ने हारे एक जणो हिनान करे के कत्तो माथो खराब है। ओ झपी ठोके तो ही ओरूं इने पकड़े। ओ चार पांच बार बापजी थाने खायगो और थे इने ओरूं केने हाथ में लियो? महाराज कियो, ओ डंक ठोकणो कोनी छोड़े, जणा हूं इने बचाणो कियां छोड़ूं? इको काम डंक लगाणो, ओ नी छोड़ रियो है, म्हारो काम बचाणो तो मैं क्यों छोड़ूं? छोड़ूं मैं ही कोनी, कती एक बार खाए। तो हंस है नी, वो आपको सुख हो चाहे दुख हो, वो आपके मार्ग चाले। वो कोई दुख ने देख डरपे कोनी। अर बुगलो है नी, तो बे डंक ठोकणा पत, भले बीने कठे केसर आळे खेत में ले जाए तो वो हराई करी के भाई कोई कठे। हैं? क्यों बींकी तो भाई वृत्ति है। जण महात्मा फरमावे, सत की संगत के मांय आय बिराजे एक हंस और एक कागा। कथा कीर्तन जागरण जमा सत्संग कुछ भी हो, दो प्रवृत्ति का आदमी आवे। हंस प्रवृत्ति का हो जका कांई करे? सार सार यानी साची साची है जकी ग्रहण करे। आ जरूर कोनी गाण आळा ही 100% सही गावे। पण हंस प्रवृत्ति आळो वो नी जको साचोड़ी साचोड़ी ले ली, ए झूठोड़ियां ने छोड़ दी। छायले हूं धान हळियो करां, अर कांकरा धान न्यारो न्यारो हुवे कोनी। तो हंस को ही काम है, सत्य सच्चाई ने ग्रहण कर ली, झूठ ने त्याग दी। और बुगलो, बुगलो उडीकी के गड़बड़ कठे है, बा गड़बड़ है जठे वो झेल ली, गलत हुई नी बिन। बाकी हाचोड़ी कोनी, वो ध्यान कोनी करे, वो यां मोळो मोळो बैठो रही, के आ झूठ आई। कठे देखां, कोई शादी ब्याह हुवे, कोई जागरण हुवामणिया, कठे फंक्शन हुवे, 1000 आदमी बढ़िया तरीके हूं हुक्पा कुछ भी मिल जाए, सब बढ़िया है, भोजन बणायोड़ो है, पांच चीजां बढ़िया है। अब एक है मां यदि थोड़ो लूण कम है तो वो जीम जूठ बारे कण दो ही फरा आओ भी लूण कम। अरे तो पांच चोखोड़ी, तू बाकी तो मेमा कोनी गावे। भाई जकी पांच हांतरी ही नी, तू बाकी शोभा तो कोनी करे, एक में थोड़ी कमी आते ही तू धोळ ठोके। क्योंकि वो बुगलो है नी, वो कोई गलती की, वो बठी ध्यान जाए, हांतरोड़ी पर भी वो ध्यान कोनी जाए। इन वास्ते के सत की संगत में आई विराजे एक हंस एक कागा। अरे हंसा तो नित हीरा चुगे, काग तो करग से लागा। दिन सेवा राम दे ये साधु शिरोमणि, सोई पदां का अधिकारी। अरे नीर खीर न्यारा कर दिया, बा संतां ने तो है बलिहारी। लांबा जाटां के मायने सेवादास जी संत हुया, गिरधर दास जी का शिष्य। वे पहली हळ बावे हा जको हळ होते के टाइम कोई हळ पाणी टूट गई, जण बे लुहार बाबे कने गया, हांदो दिराण। क्यों पहली बळदां हूं बावणो पड़तो, जरा उम्र उम्र के मायने मतलब फर्क मिल जातो। हाले ट्रैक्टर में आधो घंटो, 1 घंटो लेट हुवे तो जार कसर काढ़ गया। बळदां हूं बावणो पड़तो। तो बे देखियो घरां जावां और कोयला कोई ठूंठिया ल्यावां और मोड़ो हो जाए, तो यां करां लुहार बाबे कने हालां, हांदो दिरा जा तो आन शाम का कोयला पुगा जा। तो लुहार बाबा ने गया कि लुहार बाबा इंके हांदो देज्यो हळ पाणी। लुहार बाबा कियो, तू की गांव में आज नयो आयो है कांई? ए 10 जणा खड़ा है, आप आपका ठूंठिया कोयला ले रहे हैं, तू यहीं आएगो ही तो। अठे तो हांदो कोयला लकड़ी ल्याई जके कई लाग। सेवादास जी कहे, हूं फिरतो फिरूं घर आंतरे, म्हारे मोड़ो हुई जी। मैं थांके अत्ता जणा ऊभा हूं, थांके शाम का पुगाई दी। लुहार बाबो कियो, जरा हळ पाणी को हांदो ही शाम का ही दे दी। अब हुयो बात, सेवादास जी ने थोड़ो आड़ूपणो हो। अरे हळ पाणी बठे ही फेंक दी, कियो अति बेल्यू कोनी, कोयला जती म्हारी जबान कोनी, जणा फेर संसार में रहणे में सारा। हळ पाणी फेंकी, अर पावणी नाडी बी पाळ पर जार बैठ गया। कियो भजन करां, क्योंकि दुनिया तो आपां की माने ही कोनी। जणा आपां दुनिया के लारे क्यों भागां? अब तो राम राम ही करां। 7 दिन और रात बैठा रिया, लगन लगा। आठवें दिन कानां में आवाज सुणीजी। भगवान ने आवाज लगाई कि भूख कोनी लागी कांई सेवा, भोजन कर ले। जण पर सेवादास जी कियो, मांग्या मिल्या नहीं कोयला, मांग्या जणा तो कोयला ही कोनी मिल्या। अरे मांग्या मिल्या नहीं कोयला, देखो बिना मांग्या मिले पकवान। हाथा जोड़ी करे आ जगत, कियो नहीं, कोयला ही कोनी। अरे मांगणो छोड़ दियो जणा भगवान ही लारे फिरे के जीम ले। मांग्या मिल्या नहीं कोयला, बिन मांग्या पकवान, देख सेवा थारे शीश पर आज आय खड़ो है भगवान। हैं? आ साक्षात भगवान आया था। तो भाई हंस प्रवृत्ति का महापुरुष आ जगह की बात है। भजन करियो। और यान को भजन करियो कि सेवादास जी भजन करता नींद आती ना, तो नाडी कन पीपली, बी पीपली को डालो हो बी पाणी, बी डाले पर बैठता। अर नींद आती के पड़ता पाणी में, कहता, ले खा भचीड़, तने औरूं घणे भावे। पाछा बी डाले पर बैठता। और ठंडा ऊपर पाणी में पड़े तो घंटो खांड, 2 घंटा नींद नहीं तो हो जगती। और बठे ही बैठता। इयां करके बे नींद को त्याग कर भगवान को भजन करे। हैं? आ तो आई, क्योंकि वो एक नियम है। क्योंकि ए जका ए बुराइयां है नी, ए चावे कि ओ अब आपां कनूं निकले, जो इने आपां कने ही राखणो। चाहे कोई भी हो, जका स्टाफ होवे, जका की कोशिश आ ई रहे कि वो आपणो स्टाफ रहे। हैं? बाने ठा पड़े कि ओ गड़बड़ करे, ओ आपां ने छोड़ जाए, जरा बे बीं घेरो घालणो हरू। हाँ। संतों रे हंसों की तो गति न्यारी, अरे सरवर पांच बराबर दिखे, देखो सेजां बात संवारी। बोलो राम जी महाराज की।